जोहार, नागपुरी न्यूज़ कर यूट्यूब चैनल में रोर मन का स्वागत है। मैं सत्यव्रत ठाकुर रोर मन कर बीच में उपस्थित हूँ जिला, राज्य और देश का समाचार का संगे। रोरे मन हमार न्यूज़ चैनल में नावाही हले हमार चैनल के सब्सक्राइब कर लो, संगे संग हमार न्यूज़ बेस लागले लाइक, शेयर और सब्सक्राइब भी जरूर करब। धन्यवाद। केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा सिमडेगा में 20 गो योजना का शिलान्यास और 10 गो योजना कर उद्घाटन कर लें। केंद्रीय मंत्री 2 दिन का दौरा में सिमडेगा आ हैं। आज यह क्रम में गर्जा झीमू टोली में बनल एकलव्य विद्यालय कर उद्घाटन केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा द्वारा करल गेला। मौका में छोटा नागपुरी लोक संगीत नृत्य प्रशिक्षण केंद्र और आदिवासी महिला छात्रावास कर कलाकार मन द्वारा उनका स्वागत पारंपरिक गीत और नृत्य से करल गेला। मौका में जिला का DC R Ronita, SP Saurabh Kumar, DDC Arun Walter Sanga, ITDA director Salan Bhuiyan, SDO Mahendra Kumar, पूर्व विधायक बिमला प्रधान, जिला सांसद प्रतिनिधि सुशील श्रीवास्तव सहित गण्यमान्य मन उपस्थित रहे। सिमडेगा जिला बहुत त्वरित गति से कार्यों का निष्पादन कर रहा है, अच्छा काम कर रहा है और अच्छे गति से हो। ये एकलव्य मॉडल प्रारंभ हो गया है, मैंने कंप्लीट हो गया बिल्डिंग। अब विद्यालय में कक्ष प्रारंभ होना चाहिए, स्टूडेंट का एडमिशन जल्दी से जल्दी हो। अभी हम एक इस तरह के बिल्डिंग बहुत जगह में हो रहा है, इसलिए नया गाइडलाइन ये दे रहे हैं कि बिल्डिंग बनते बनते भी आप किसी स्थानीय भाड़े के घर में भी अगर आप चाहें तो first class, second class यानी 6, 7 के स्टूडेंट लेकर के पढ़ाई शुरू करवा सकते हैं। जगन्नाथपुर रथ यात्रा कर मौका में कला संस्कृति, खेल कूद, युवा कार्य विभाग और सांस्कृतिक निदेशालय झारखंड सरकार द्वारा सांस्कृतिक कार्यक्रम कर आयोजन रोज दिन मेला परिसर में करल जाते। यह क्रम में सिमडेगा कर प्रसिद्ध लोक कलाकार जगदीश बड़ाइक, जितवाहन बड़ाइक सहित फरसा पेड़ा कर खड़िया नृत्य दल द्वारा कार्यक्रम प्रस्तुत करल गेलक। मौका में उपस्थित सब दर्शक मन के सिमडेगा कर कलाकार मन द्वारा रिझवाल गेला। कार्यक्रम कर दौरान सिमडेगा कर प्रसिद्ध लोक गायक जगदीश बड़ाई के प्रशस्ति पत्र और मोमेंट दे के सम्मानित करल गेला। मौका में कार्यक्रम संयोजक जयकांत इंदवार, चंद्रदेव सिंह, मनफुल नायक, सुखराम पहान, सुनील महतो सहित औरों कलाकार मन उपस्थित रहें।